की छौड़ी तोरा नियन माल खोजे बुढ़ावा जावा 300 के धंधा वाला खोल लेके दुकान तोरा नियन माल खोजे बुढ़ावा जावा 300 के धंधा वाला खोल लेके दुकान। के धंधा वाला खोल लेके दुकान तोरा नियन माल खोजे बुढ़ावा जवान 300 के धंधा वाला खोल लेके दुकान। डालते छो औरे बोले भीतर के छौड़ी दहिया में मारो हीरो जेई तर के छौड़ी काहे छोड़े ना आलते तोरा भीतर के छौड़ी गिरगिट के जैसन छौड़ी बदलो ही रंग गे तोरे सा कलवा अब देख के नहीं करई मान गे। छौड़ी बदलो ही रंग गे तोरे सा कलवा अब देख के नहीं कर